दूध डालबे त बनथे वो खीर, कि चाउर म दूध डालबे त बनथे वो खीर। हमर छत्तीसगढ़ के पावन धरा। तो आप मन देख सकत हो, राम मंदिर अयोध्या, प्रेम मंदिर तको लिखा हे संगवारी। मान दुहू त सम्मान मिलही, कि मान दुहू त सम्मान मिलही। अउ श्री राम जी के सेवा ला दिखाथन, देख सकत हो श्री लक्ष्मी नारायण मंदिर कतना सुंदर, एकदम तरीका से एकदम चमकत हे, एकदम डिट्टो सेम। फायर खेलथे एमा। अउ एला देख सकत हो संगवारी, एदे चाकू मारे, 40 चाकू वार करिस ते वाला हरे, देख सकत हो। गाय मन ला देख सकत हो संगवारी, कैसे टाइप से हत्या करत हे। 2015 में बनिस हे गिरौदपुरी के जैतखाम, देख सकत हो, बनाए रहिस हे। अउ ये 2016 का हरे संगवारी हो। संगवारी, आप मन यहाँ झूलना उलना का आनंद भी ले सकत हो, देख सकत हो, सुंदर सुंदर झूलना हे। आप पूरा परिवार सहित आप मन आके यहाँ के आनंद ले सकत हो। अभी दिन मोर मन में बसथे श्री राम अउ छत्तीसगढ़ के लोक संस्कृति ला दिखाना हे मोर काम। अब ये वीडियो देखइया ला तिरी साहू के डहर ले प्रणाम। तो संगवारी हो, आज मैं मौजूद हूँ चरौदा मा। अब ये चरौदा तो बहुत कन हे, लेकिन ये चरौदा हरे भिलाई चरौदा, जिला दुर्ग। तो संगवारी, यहाँ विराजमान हे, बहुत ही भव्य तरह से पंडाल सजे हे। आप मन ल उही दिखा लात हूँ। तो ये हरे संगवारी रेलवे, दक्षिण रेलवे, यहाँ से रेलवे क्वार्टर बने हे, एती रेलवे के काम होथे, तो वहाँ से आप मन ल दिखाबो। ये तरफ हे बहुत सुंदर सुंदर गणेश पंडाल, ओकर आज आप मन ल दर्शन कराबो। तो वीडियो में पूरा बने रहो। चलो आप मन ल ले चलत हूँ अउ दिखात हूँ। तो संगवारी हो, मैं पहुँच चुके हूँ पंडाल में। अउ संगवारी हो, चरौदा में दू ठीक हे जगह, जहाँ बहुत ही बड़े बड़े विशाल पंडाल सजे हे, जोन 1, जोन 2। तो संगवारी, मैं पहले पहुँचे जोन 1 में, अउ जोन 1 में संगवारी आप मन दर्शन करात हूँ, देख सकत हो, दिखत होही हनुमान जी महाराज, देख सकत हो। मान दुहू त सम्मान मिलही, कि मान दुहू त सम्मान मिलही, अउ श्री राम जी के सेवा करहू तो हनुमान मिलही। तो संगवारी हो, हनुमान जी महाराज देख सकत हो कतना विशालतम रूप हे। तो देख सकत हो, अउ आगे आप मन ला ले चलत हूँ, पंडाल दिखात हूँ, जोन 1 में कैसन टाइप के पंडाल सजे। तो चलो संगवारी, ओती ले चलत हूँ, ओती दिखात हूँ आप मन ला। संगवारी, आप मन ला दिखात हूँ, यहाँ के देख सकत हो, अभी सुंदर सुंदर झूला हे, झूलना वाला देख सकत हो, एक से एक के झूलना हे, आप मन ला देखे ल मिलही। देख सकत हो, बड़े बड़े आकाश झूला तको हे, देख सकत हो, रेलगाड़ी में झूलना हे, एमा आप मन आनंद ले सकत हो। तो बिल्कुल देखो, आप मन ला दिखात हूँ, यहाँ के का का हे, अउ यहाँ के पंडाल दिखात हूँ, एकदम जबरदस्त पंडाल बनाए हे यहाँ भी जोन 1 में। तो संगवारी, दिखात हूँ आप मन ला नजदीक लेके चल के गणेश जी के दर्शन कराबो। तो अभी देख सकत हो, झूलना मन अभी कतना सुंदर सुंदर हे, अउ आप मन यहाँ आके देख सकत हो, मजा ले सकत हो। अउ ये देख सकत हो, बड़े झूला हे दे, आकाश झूला जेला कहे जाथे। तो संगवारी, आप मन ला पंडाल दिखात हूँ मैं। संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ, देख सकत हो श्री लक्ष्मी नारायण मंदिर कतना सुंदर, एकदम तरीका से एकदम चमकत हे, एकदम डिट्टो सेम संगवारी लगत हे। एकदम का बताओं संगवारी, एकदम ताबड़तोड़ लगत हे यार। जय भगवान, अतना कलाकारी कहाँ से सब सीखे हे, अतना सुंदर एकदम बनाए पंडाल सजा हे, मस्त लगत हे। देख सकत हो आप मन, देख सकत हो लक्ष्मी नारायण मंदिर, लक्ष्मी नारायण मंदिर हे संगवारी, देख सकत हो। संगवारी, नजदीक से आप मन ला दिखा देथन कतना सुंदर बनाए हे पंडाल ला, एकदम जबरदस्त, एकदम डिट्टो मंदिर के लगथे। अतना कलाकारी संगवारी, कूट कूट के भरे कलाकार मा, जोन अतना सुंदर बना देथे पंडाल, देख सकत हो। संगवारी, जोन 1 मा संगवारी जबरदस्त पंडाल लगे हे, लक्ष्मी नारायण भगवान के पंडाल सजे हे। यहाँ आप मन अंदर ले चल दिखात हूँ, कलयुग मा का होवत हे, सब ला दिखाए गे झांकी के माध्यम से। चलो आप मन दिखात हूँ। तो देखा संगवारी, कलयुग मा का का घटित होवत हे, देख सकत हो एदे, ये सब ला दिखाए के मैं प्रयास करे, देख सकत हो। आप मन ह रोक के पढ़ भी सकत हो, देख सकत हो का का होवत हे आजकल के लइका मन ला, देख सकत हो कैसे नशा करत हे। अउ संगवारी, कतना अभी क्राइम बढ़ चुके हे, तेला दिखाए गे हे, देख सकत हो। एक प्रेम वाला हे, पबजी वाला हे, देख सकत हो, फ्री फायर खेलथे एमा। अउ एला देख सकत हो संगवारी, एदे चाकू मारे, 40 चाकू वार करिस ते वाला हरे, देख सकत हो। गाय मन ला देख सकत हो संगवारी, कैसे टाइप से हत्या करत हे। तो देख सकत हो संगवारी, कतना मोबाइल के कारण कतको आदमी के बर्बादी होत हे ऑनलाइन के माध्यम से। वो कतना देख सकत हो संगवारी, पेड़ पौधा ला तको काटत हे, जेकर प्रदूषण बढ़त हे। अतना कलयुग में घटित घटना ला दिखाए के प्रयास करे, बहुत सुघर। अब आप मन ला इहाँ के पंडाल ला दिखात हन, तो देख सकत हो कतना सुंदर तरीका से भैया मन सजवाए, मस्त लगत हे, अतना सुंदर। देख सकत हो कतना सुंदर एकदम सजावट होए हे। अउ देख सकत हो विष्णु भगवान के पूरा रूप। अउ ओकर बाद आप मन ला गणेश जी के दर्शन कराथन। कतना विशाल देख सकत हो प्रतिमा हे गणेश जी के। बोलो गणेश भगवान की जय। तो देख सकत हो गणेश भगवान के साथ रिद्धि सिद्धि तको हे। तो बहुत ही सुंदर लगत हे। आप मन आवा अउ यहाँ के दर्शन करके अपन भाग सोहरावा। तो इति आप मन दिखाथन कृष्ण लीला तको दिखाए गे हे। यहाँ कृष्ण लीला हे। तो एक कोती संगवारी देख सकत कृष्ण लीला, द्वापर युग में, द्वापर युग के अंत में भगवान श्री कृष्ण ने छोड़ी पृथ्वी के कलयुग, वही प्रारंभ करके देख सकत पूरा लीला दिखा गे हे। सुदामा वाला हे, अर्जुन ला उपदेश दे हे तेन हरय, श्री कृष्ण के बढ़ते समय जीवन में मौन की ओर ले जाथे। तो संगवारी, पूरा कृष्ण लीला यहाँ भी दिखाए गे, देख सकत हो। राधा गोपी, कृष्णा जी, बालपन ला देख सकत हव कृष्णा जी के, कृष्णा जी के देख सकत हव। गौ माता के पूजा करना चाहिए, कृष्णा के बचपन के लीला। तो अइसन संगवारी अद्भुत यहाँ नज़ारा हे। देख सकत हव गणेश भगवान के अतना सुघर पंडाल के साथ साथ कुछ संदेश देथे, हमर सीख मिला सबला करके। देख सकत हव कतना सुंदर अभी देवता हे। तो आप मन ला यहाँ के दर्शन करान, यहाँ के आप मन ला कइसे लगिस हे आप मन जरूर बताहू कमेंट करके। तो देख सकत हव अभी सुघर नज़ारा। त संगवारी हो, जोन 1 के गणेश दिखा देन अउ पंडाल दिखाएन, अब आप मन ला ले चलथन सीधा जोन 2 मा। जोन 2 मा दिखाबो संगवारी वहाँ के कइसन पंडाल सजे हे, कइसन वहाँ के मूर्ति हे, कइसन का का संदेश देथे वहाँ। तो चलो आप मन ला ले चलथन वहाँ के दर्शन कराथन। तो संगवारी हो, मैं पहुंच चुके हैं जोन 2 मा, और जोन 2 में है संगवारी हो जबरदस्त पंडाल, श्री राम जी के देख सकत हो पंडाल, जो कि उत्तर प्रदेश के अयोध्या में बनत हे, वही देख सकत हो, वही स्वरूप ला, वही पंडाल ला यहाँ बना गए, वहाँ मंदिर बनत हे, लेकिन यहाँ तो पंडाल के माध्यम से मंदिर ला बनाए संगवारी हो। अतना अद्भुत नजारा आप मन ला जोन 2, चरोदा के जोन 2 में आप मन ला देखे ल मिल जाही। तो बिल्कुल आप मन ला, चलो आप मन ला नजदीक लेके चल के दिखाता हूँ, दर्शन करा। चाउर में दूध डालबे त बनथे वो खीर, कि चाउर में दूध डालबे त बनथे वो खीर। हमर छत्तीसगढ़ के पावन धरा म बने हे अयोध्या के राम मंदिर। तो संगवारी हो, चरोदा के पावन धरा म देख सकत हो राम मंदिर के सुंदर पंडाल सजे हे। तो संगवारी हो, आप मन आवव, यहाँ के पंडाल के दर्शन करव, कतना सुंदर। तो चला संगवारी हो, आप मन ला दिखात हव, देख सकत हो हमर भारत के प्रतीक चिन्ह सिंह। तो आप मन ला देख सकत हो राम मंदिर अयोध्या, प्रेम मंदिर तको लिखा हे संगवारी हो। यहाँ प्रेम मंदिर के तको एकदम देख सकत हो रासलीला दिखा गए, चित्रांकन होए हे। आप मन ला दोनों तरफ के दिखा देत हव मैं हा। और चलो आप मन ला अंदर तको ले चलत हव, एकदम नजदीक से दिखात हव कैसे टाइप के यहाँ के पंडाल ला सजाए भी हे, एकदम जबरदस्त हे, बहुत ही मस्त लगत हे। देख सकत हो चित्र मन लगे हे, कृष्णा भगवान के तको लीला दिखा हे, पूरा रामलीला दिखा हे, एकदम देख सकत हो पूरा रामायण ला पूरा दर्शा के प्रयास करे हे। अउ कृष्ण भगवान के तको ऊपर में लीला दिखाए गए, देख सकत हो आप मन दर्शन कर सकत हो। देख सकत हो पंडाल कतना एकदम जबरदस्त लगत हे, इतना मस्त सुंदर सजे हे। आप मन ला दोनों तरफ के दिखा देत हव, हूबहू एकदम महल में आ गए तैसे लगत हे संगवारी हो, श्री राम जी के महल में। तो देख सकत हो एकदम जबरदस्त, एकदम दोनों तरफ एकदम कृष्ण राम भगवान के सब लीला ला दिखा गए हे, देख सकत हो। तो अतना अद्भुत नजारा हे संगवारी हो, आप मन आके एक बार जरूर देखू। आप मन ला अंदर में ले चलत हव, अंदर में तको आप मन ला झांकी के माध्यम से कुछ दिखाए के प्रयास तको करे हे। तो चलो आप मन ला अंदर ले चलत हव संगवारी हो, अंदर में आप मन ला गणेश जी के दर्शन कराहूँ, का का झांकी ओला दिखाहूँ। तो चला चलथन हमन अंदर में, अंदर में प्रवेश करे बर जात हन। यहाँ घंटी लगाए गए तो ठीक है, यहाँ आप मन ला चल के दिखात हव नीचे में। तो चला संगवारी आप मन ला ले चलत हव, देखो एती आप मन ला दिखात हव, लाइन से पहले दिखा देत हव का गणेश जी का दिखाहूँ, का का दिखाए के प्रयास करे यहाँ। तो संगवारी देखो सांसद भवन बनाए गए हे, सांसद भवन पिछले वर्ष यही वाला पंडाल सजे रहिस हे। और एमेर देख सकत हो सबरी माता बेर खवात हे श्री राम भगवान ला। ओकर बाद देख सकत हो छत्तीसगढ़ के आदिवासी नृत्य ला दिखाए के प्रयास करे हे। अउ का हे आप मन दिखात हव, देख सकत हो 2020 में संगवारी पंडाल सजे रहिस हे, तेला दिखाए गे हे। तो संगवारी ऐसे सब पंडाल सज चुके हे यहाँ। तो देख सकत हो कतना सुंदर लगत हे भव्य पंडाल। और देख सकत हो चंद्रयान 3 के मिसाइल खड़े हे मेरन, देख सकत हो। आप मन ला गणेश ला थोड़ा बाद में दिखाहूँ, पहले आप मन ला यहाँ के झांकी मन ला दिखा देत हव का का लगे हे। तो देख सकत हो संगवारी, ये दे मीनार, और ये सन 2015 में बनिस हे गिरौदपुरी के जैतखाम, देख सकत हो बनाए रहिस हे। और ये 2016 का हरे संगवारी हो, देख सकत हो सिरपुर के लक्ष्मण मंदिर बनाए गे रहिस हे यहाँ। और ये 2017 के हरे संगवारी हो, देख सकत हो केदारनाथ धाम के मंदिर बने रहिस हे, पंडाल ये सब ला संजो के रखे हे। और ये 2018 के हरे संगवारी हो, देख सकत हो कलकत्ता काली मंदिर के। और देख सकत हो ये हरे 2019 के इस्कॉन टेम्पल है। तो संगवारी सब ला एकदम दर्शा के रखे हे, जेन जेन पंडाल अभी तक बन चुके हे तेमन ला। तो अतना सुंदर यहाँ पंडाल तको सजे, देख सकत हो ऊपर के नजारा तको दिखा देथन आप मन ला, कैसे टाइप के झूमर मन लगे, कतना सुंदर लगत हे। दोनों कोती ले दिखा देथव, ओकर बाद आप मन ला गणेश जी के दर्शन कराहूँ। तो चलो संगवारी, आप मन ला गणेश जी के दर्शन करा देथव। तो ये देख सकत हो विशालतम रूप गणेश जी के, रिद्धि सिद्धि है, देख सकत हो ये दे रिद्धि सिद्धि तको है। और श्री गणेश जी के तको दर्शन करा, बोलो श्री गणेशाय नमः, श्री गणेश देवा की जय। और आप मन यहाँ झूलना उलना का आनंद भी ले सकत हो, देख सकत हो सुंदर सुंदर झूलना है। आप पूरा परिवार सहित आप मन आके यहाँ के आनंद ले सकत हो। अभी दिन माने तो अभी भीड़ नहीं दिखत है, लेकिन संझा के बेरा आप मन ला लाइटिंग देखे ल मिलही, अतना सुंदर सुंदर अभी नजारा देखे ल मिलही। का अभी आप मन ला दिन में एकर सेती दिखात हव संगवारी, ताकि आप मन ला अच्छा से दर्शन हो सके, काबर कि भीड़ भाड़ में तो दर्शन नहीं हो जा रहा है। तो यहाँ के देख सकत हो, अतना बड़े क्षेत्र है, अतना बड़े जगह में बने पंडाल बहुत ही अच्छा लगत है, बहुत ही। छत्तीसगढ़ के हरव त छत्तीसगढ़ के बखान करथव, कि छत्तीसगढ़ के हरव त छत्तीसगढ़ के बखान करथव। आप मन के धन दौलत नहीं चाहिए मोला संगवारी, कि आप मन के धन दौलत नहीं चाहिए मोला संगवारी, बस आप मन के मया दुलार बर मरथव। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस हे, लाइक करहू और कमेंट करके जरूर बताहू संगवारी, आप मन ला कैसे लगिस हे, और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दू। और चैनल में नवा तो चैनल ला सब्सक्राइब कर लू, ताकि आप मन ला इसने नवा नवा वीडियो देखे ल मिले। जय श्री राम, जय जोहार।